मंदिर मस्जिद गुरुद्वारे सारे के मन तो ही। मंदिर मस्जिद गुरुद्वारे सारे के मन तो ही। भेद पता ना चाल्या मैया, किसी प्यार लगोई। तेरी पाजा, तेरी पाजा, तेरी पाजा, तेरी पाजा। बोलिए सच्चे दरबार की। आइए, कहते हैं कोई भी शुभ काम करने से पहले गणपति महाराज जी को मनाया जाता है। तो सबसे पहले गणपति महाराज जी के चरणों में चलते हैं, उससे पहले गुरु वंदना। और सभी ने बारी बारी से माँ के चरणों में माथा टेकना है, सभी ने माँ के चरणों में हाजिरी जरूर लगानी है। प्रथम गुरु जी को, जी को, द्वितीय मनावां गणेश, तृतीय सुमिरो शारदा माँ, कंठ करो परमेश्वरी मैया, कंठ करो परमेश्वरी। सिर चढ़ी देवी मेरी, घुड़े चढ़े भगवान। सिर चढ़ी देवी मेरी, घुड़े चढ़े भगवान। बैल चढ़े शिव जी मिले, तुम्हें कोटि कोटि प्रणाम हो भगवान, सवारो का। जाणा नगर के बीच में मिल रूहानी दूत। जाणा नगर के बीच में मिल रूहानी दूत। नरेंद्र कौशिक गुरु मेरे, रहूं चरण की धूल गुरु जी, रहूं चरण की धूल। रहूं चरण की धूल गुरु जी, रहूं चरण की धूल। गुरु जी मेरी लाज रखना, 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 गुरु जी मेरी लाज रखना। जो जो गणपति महाराज जी को मानता है, उठाइए दोनों हाथ, बोलिए गणपति महाराज की, बोलिए सच्चे दरबार की। भाई, एक परिवार की तरफ से महामाई के चरणों में अरदास लगाई जाएगी। उसके बाद सभी भक्तजन बारी बारी से आएंगे, महामाई के चरणों में अपना मस्तक झुकाएंगे और अपना स्थान ग्रहण करके जाएंगे। भाई, ये परिवार की तरफ से महामाई के चरणों में एक अरदास लगाई जाएगी। नवीन भाई। आइए, परिवार की तरफ से महामाई के चरणों में 501 रुपए की अरदास लगाई जा रही है। महामाई से प्रार्थना करते हैं कि माँ, इनके घर में सदा अन्न धन के भंडारे भरे रखना। 501 की जगह 5000, 1 करोड़ देना मैया, आपसे यही विनती है। तो आइए, परिवार की तरफ से महामाई के चरणों में अरदास लगाई जा रही है। उसके बाद सभी भक्तजन बारी बारी से महामाई के चरणों में अपनी अरदास लगाएंगे, मस्तक झुकाएंगे और अपना स्थान ग्रहण करके जाएंगे। आइए, हमारे बीच में बहुत ही सुंदर वंदना लेकर के आ रहे हैं भाई पंकज भंडेरी। ज्यादा डाउन ना हो। बोलिए सच्चे दरबार की। इसका सेंसर ऑन हो गया। आइए, गणपति महाराज जी के चरणों में चलते हैं। कोई भी शुभ काम करने से पहले गणेश वंदना की जाती है। एक बार सभी जयकारा लगाएंगे। बोले गणपति महाराज की, बोले सच्चे दरबार की। और मेरे साथ मीठी मीठी तालियों के साथ सभी ने मनाना है गणपति महाराज जी को। और जिस किसी ने भी महामाई के चरणों में हाजिरी नहीं लगाई, तो एक बार जरूर महामाई के चरणों में मत्था जरूर टेके। ओ जय शिव पार्वती के लाल, मैं तुमको शीश झुकाऊं। मैं तुमको शीश झुकाऊं, मैं तुमको शीश झुकाऊं। एक बार सभी गणपति महाराज जी के चरणों में चलेंगे सभी और जयकारा लगाएंगे। बोले गणपति महाराज की, बोले सच्चे दरबार की। और मेरे साथ गाएंगे सभी। ओ जय शिव पार्वती के लाल, मैं तुमको शीश झुकाऊं। जय शिव पार्वती के लाल, मैं तुमको शीश झुकाऊं। मैं तुमको शीश झुकाऊं, मैं तुमको शीश झुकाऊं, मैं तुमको शीश झुकाऊं, मैं तुमको शीश झुकाऊं। जय शिव पार्वती के लाल, मैं तुमको शीश झुकाऊं। जय शिव पार्वती के लाल, मैं पीछे पीछे हो जाओ जिस तरह, और बीच में तो रास्ता छोड़ दो, क्योंकि फिर हटना पड़ेगा आपको। झांकी भी आएगी, फिर पीछे होगी, पहले हो जाओ। बोले सच्चे दरबार की। आइए, सबसे पहले नगरी का रक्षक जो खेड़ा महाराज है, दादा भैया है, गांव का रक्षक, उनको मनाते हैं। और दादा कुलटा महाराज कहते हैं, हर गांव में ऐसी शक्ति विराजमान नहीं होती जो हमारे गांव में विराजमान है। एक तरफ मेरे दादा कुलटा महाराज हैं और एक तरफ दादा खेड़ा महाराज हैं। हर गांव में एक दादा खेड़ा महाराज का मंदिर जरूर होता है, लेकिन भंडेरी में, हमारी नगरी में कुल देवता भी विद्यमान है। ये हमारे सौभाग्य की बात है। वो कहते हैं दादा के रूप अनेक हैं, लेकिन शक्ति एक है। दोनों रूपों में दादा ने दर्शन दिए हैं। एक बार जयकारा लगाएंगे सभी। बोले दादा खेड़ा महाराज की, बोले दादा कुलटा महाराज की। और मीठी मीठी तालियों के साथ मनाएंगे सभी मेरे साथ। ओ मेरे कुलटा देव महाराज, ओ मेरे खेड़ा देव महाराज, किरपा बरसा दो भंडेरी पे। हमारे जागरण में आओ, हे कुलटा महाराज, हे मेरे खेड़े महाराज, हमारे जागरण में आओ, हमारे घर में, परिवार में सुख शांति बनाए रखो और ऐसे ही अन्न के भंडार भरो। कहते हैं दादा कुलटा महाराज जो नगरी का रक्षक है, उन्हीं के चरणों में एक बार जयकारा लगाएंगे सभी, क्योंकि बार बार ऐसे भजन, क्योंकि एक ही भजन गाऊंगा दादा खेड़े महाराज का। यदि मीठी मीठी तालियों के साथ नहीं रिझाओगे तो कोई फायदा नहीं जागरण में आने का। बोले सच्चे दरबार की, बोले दादा खेड़े महाराज की। और मेरे साथ गाएंगे सभी। ओ मेरे खेड़ा देव महाराज, महाराज, किरपा बरसा दो भंडेरी। मेरे कुलटा देव महाराज, महाराज, किरपा बरसा दो भंडेरी। मेरे खेड़ा देव महाराज, महाराज, किरपा बरसा दो भंडेरी पे। जब दादा खेड़े महाराज की ज्योति जगती है, उस दिन को याद करते हुए चलेंगे। और क्या कहेंगे सभी? रविवार का दिन रे आया, रविवार का दिन रे आया, चौदस का यो दिन रे आया, चौदस का यो दिन रे आया, चांदन का यो दिन रे आया, चांदन का यो दिन रे आया। सारे गाम ने खूब मनाया, सारे गाम ने खूब मनाया, सारे गाम ने खूब मनाया, सारे गाम ने खूब मनाया। और हमारे गांव पर कृपा रखना। मैंने तो ये सुना है, जब मेरी दादी कहती थी, कुलटा महाराज चौदस के दिन लुगाई सारी की सारी इकट्ठी होके गीत गाती हुई चौदस के दिन, चांदन के दिन जोत जगती थी। और सभी के काज बनाने हैं। सद करियो, सिद्ध करियो, सिद्ध करियो, सिद्ध करियो सबके काज, ओ काज, कृपा बरसा दो बजेड़ी, मेरे कुल का देव महाराज, महाराज, कृपा बरसा दो बजेड़ी। बाण और बेटी काज की सारी, बाण और बेटी काज की सारी, बाण और बेटी काज की सारी, बाण और बेटी काज की सारी। तेरे द्वारे चल के आरी, तेरे द्वारे चल के आरी, तेरे द्वारे चल के आरी, तेरे द्वारे चल के आरी। बाबा, सबकी लाज रखना। परे रखियो, सबकी लाज रखना। रखियो सबकी लाज, ओ लाज, कृपा बरसा दो बजेड़ी। और जिसकी जैसी भावना उसको वैसा ही फल दियो। कभी बोलते हैं, जो सच्चे मन से महामाई के दरबार में इस रात को महामाई का गुणगान करेगा, उसको फल जरूर मिलेगा। जिसकी रहे भावना जैसी, जिसकी रहे भावना जैसी, जिसकी रहे भावना जैसी, जिसकी रहे भावना जैसी, उस पे कृपा करियो ऐसी, उस पे कृपा करियो ऐसी, उस पे कृपा करियो ऐसी, उस पे कृपा करियो ऐसी। और लाज रखना सभी की। ओ रखियो सबकी लाज, ओ लाज, कृपा बरसा दो बजेड़ी, मेरे कुल का देव महाराज, महाराज, कृपा बरसा दो बजेड़ी। जय जय हो। पंकज शर्मा गुण थारे गाया, पंकज शर्मा गुण थारे गाया, पंकज शर्मा गुण थारे गाया, पंकज शर्मा गुण थारे गाया। भगत जाण के दियो सहारा, भगत जाण के दियो सहारा, भगत जाण के दियो सहारा, भगत जाण के दियो सहारा। बदले सुर के मां साज, ओ साज, कृपा बरसा दो बजेड़ी, मेरे कुल का देव महाराज। सभी ऐसे नहीं, ऐसे कुलटा महाराज को अपमान मत करो। एक बार जयकारा लगाए, बोले दादा कुलटा महाराज की, बोले सच्चे दरबार की। मेरे साथ गाएंगे सभी। ओ मेरे कुल दा देव महाराज, महाराज, कृपा बरसा दो बजेड़ी। मेरे कुल दा देव महाराज, महाराज, कृपा बरसा दो बजेड़ी। मेरे कुल दा देव महाराज, महाराज, कृपा बरसा दो बजेड़ी। कृपा बरसा दो बजेड़ी, कृपा बरसा दो बजेड़ी, कृपा बरसा दो बजेड़ी, कृपा। दरबार की। आइए, अब हम इष्ट देव को मनाते हैं। पहले कुल देवता को मनाया, अब इष्ट देव को मनाते हैं। जहां से हमारी जन्म हुआ, उसी को याद करते हैं। कहते हैं, गांव में जो भी शक्ति विराजमान है, उनको नमस्कार करना जरूरी है। और कहा भी गया है, यदि कुल देवता को नहीं मनाया तो कोई भी शक्ति जागरण में प्रवेश नहीं करती। एक भजन दादा परशुराम जी के चरणों में, उसके बाद महामाई को मनाते हुए चलेंगे। पूरी रात महामाई का गुणगान ऐसे ही चलता रहेगा। बोलिए सच्चे दरबार की, बोलिए दादा परशुराम महाराज की। और सभी ने मीठी मीठी तालियों के साथ मनाना है और रिझाना है। ओ परशुराम, तेरे जैसा कोई नहीं। कोई नहीं, कोई नहीं। एक बार सभी मीठी मीठी तालियों के साथ मनाएंगे, क्योंकि ऐसे भजन बार बार सुनने को नहीं मिलेंगे। महामाई का गुणगान तो सभी कर देंगे, हनुमान जी को भी मना लेंगे, लेकिन जो इष्ट देव हैं, भंडेरी के जो इष्ट देव हैं, उनको गुणगान करना जरूरी है। बोल दादा परशुराम की, बोले सच्चे दरबार की। परशुराम तेरे जैसा कोई नहीं, परशुराम तेरे जैसा कोई नहीं, दादा राम तेरे जैसा कोई नहीं, दादा राम तेरे जैसा कोई नहीं, कोई नहीं, कोई नहीं, कोई नहीं, परशुराम तेरे जैसा कोई नहीं, परशुराम तेरे जैसा कोई नहीं, तेरे जैसा कोई नहीं। परशुराम जी विष्णु भगवान के छठे अवतार थे। जब त्रेता युग में जब रामचंद्र जी महाराज का जन्म हुआ, तभी परशुराम जी का जन्म हुआ। और कहते हैं, 12 कला श्री रामचंद्र जी महाराज में थी और चार कला परशुराम जी महाराज में थी। विष्णु भगवान सभी का पालन करते हैं और कहते हैं, क्या कहेंगे? तू सबका पालन करता है, तू सबका पालन करता है, तू सबका पालन करता है, तू सबका पालन करता है। वो पेट सभी का भरता है, वो पेट सभी का भरता है, वो पेट सभी का भरता है, वो पेट सभी का भरता है। एक राम तेरे जैसा कोई नहीं, एक राम तेरे जैसा कोई नहीं, परशुराम तेरे जैसा कोई नहीं, परशुराम तेरे जैसा कोई नहीं। और परशुराम जी ने, कहते हैं, 21 बार क्षत्रिय कुल नाश किया था और सहनशाह भाव अर्जुन को भी मारा था। तो क्या कहेंगे सभी? सहनशाह भाव अर्जुन मारा, सहनशाह भाव अर्जुन मारा, अरे सहनशाह भाव अर्जुन मारा, सहनशाह भाव अर्जुन मारा। रावण का तन भार उतारा, रावण का तन भार उतारा, अरे रावण का तन भार उतारा, रावण का तन भार उतारा। कि तू राम तेरे जैसा कोई नहीं, कि तू राम सकते हैं, कोई भी ऐसा ज्ञान नहीं दे सकता। देव ज्ञान तेरे जैसा कोई नहीं, देव ज्ञान तेरे जैसा कोई नहीं, परशुराम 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 तेरे जैसा कोई नहीं। बोले सच्चे दरबार की। बीच में तो रास्ता छोड़ दो जी, थोड़ा थोड़ा बीच में तो। री ताई, और रात तेरी ए खातर छुटवाया था और फिर भी तू आड़े गई आई। आइए, कहते हैं, सबसे पहले हनुमान जी को मनाते हैं। कहते हैं, महामाई के आगे अगुवानी करता हुआ बजरंग बली चलते हैं, तो उन्हीं के चरणों में चलते हैं, रिझाते हैं और पीछे पीछे भैरव बाबा जी चलते हैं। तो सबसे पहले पवन सुत हनुमान जी को मनाते हैं, उसके बाद महामाई को मनाएंगे। एक बार जयकारा लगाएंगे सभी, बोले पवन सुत हनुमान की, बोले सच्चे दरबार की। और रिझाते हुए चलेंगे और बुलाएंगे बालाजी महाराज जी को और मनाते हैं। ओ बाबा जगराते में आइए हो, भगतां का मान बढ़ाइए हो। जो जो बुलाना चाहता है, एक बार हाथ जरूर खड़ा करेगा। जिसके भी भगवान ने जिस जिसको हाथ दिए हैं, मैं मजबूर नहीं करूंगा। और बुलाएंगे बालाजी महाराज जी को और मनाएंगे सभी। ओ मेरे राम आवेंगे, ओ घनश्याम आवेंगे, और मनाएंगे सभी। ओ बाबा जगराते में, बाबा जगराते में, बाबा जगराते में आइए हो, भगतां का मान बढ़ाइए हो। बाबा जगराते में आइए हो, भगतां का मान बढ़ाइए हो। बाबा जगराते में आइए हो, भगतां का मान बढ़ाइए हो। बाबा जगराते में आइए हो, भगतां का मान बढ़ाइए हो। मेरे राम आवेंगे, घनश्याम। गति का, गति का, गति का ढंग बताइए हो, भगतां का मान बढ़ाइए हो। जगरा दे दे हो, भगतां का मान बढ़ाइए हो। बाबा तू सुना रघुनाथ बिना, बाबा तू सुना रघुनाथ बिना, बाबा तू सुना रघुनाथ बिना, बाबा तू सुना रघुनाथ बिना। यो सुना, यो सुना तेरे साथ बिना, यो सुना, यो सुना तेरे साथ बिना, यो सुना, यो सुना तेरे साथ बिना, यो सुना, यो सुना तेरे साथ बिना। बाबा आके, बाबा आके, बाबा आके दर्श दिखाइए हो, भगतां का। एक बार कहते हैं, संकीर्तन बहुत बड़ी बात होती है। मेरी लास्ट हाजिरी, एक बार सभी गाएंगे मेरे साथ। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। सभी जो जो यहाँ है, कहते हैं संकीर्तन करना बहुत बड़ी बात होती है। यदि मुख से नहीं बोलोगे तो कोई फायदा नहीं जागरण में आने का। मेरे साथ गाएंगे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण। पिता माता स्वामी सखा हमारे, पिता माता स्वामी सखा हमारे, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी। बोले सच्चे दरबार की। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण। बोले सच्चे दरबार की। इतनी हाजिरी स्वीकार करना। यदि कोई गलती हो गई हो तो अपना बालक बच्चा समझ कर क्षमा कर देना। बोले सच्चे दरबार की। बहुत बढ़िया। एक बार पंकज भंडेरी के लिए जोरदार तालियां। देखो, ये वो कली है जो छोटे छोटे इतने से थे, जब यहाँ गांव में औरतें मंदिर में कीर्तन करती थी ना, तभी है वो भजन गाते थे, आंगली मरोड़ी मेरा छन्ना तोड़्या री, ऐसे ऐसे औरतों के बीच में बैठ के। और आज देखो कितनी सुंदर आवाज। तो एक बार पंकज के लिए जोरदार तालियां, जोरदार। क्या बात। तो आइए, अभी हमारे बीच में वो सुरीली आवाज और हमारे गांव की आन बान और शान, जिसने आज हमारे गांव का नाम पूरे हिंदुस्तान के अंदर कर रखा है। बहुत ही सुंदर हाजिरी लगाने के लिए, मैया को रिझाने के लिए हमारे बीच में आ रहे हैं हमारे गांव के बहुत ही छोटे कलाकार। मैया को रिझाने के लिए हमारे बीच आ रहे हैं भाई विशेष भंडेरी। कीर्तन की शुरुआत करूं मैं, लेके आपका नाम। बोलो सिया राम, जय जय राम, जय जय सिया राम। बोलो सिया राम, जय जय राम, जय जय सिया राम। तीन लोक में डंका बाजे, हे शंकर भगवान। तीन लोक में डंका बाजे, हे शंकर भगवान। कृपा कर माँ बेरी वाली, मैं बालक हूँ नादान। कृपा कर माँ बेरी वाली, मैं बालक हूँ नादान। मेरे मात पिता के वंदन से सब पूर्ण हो जाए काम। बोलो सिया राम, जय जय राम, जय जय सिया राम। बोलो। एक बार सीधे हाथ उठे उनके जो हनुमान जी महाराज को मानते हैं, बस वो उठाना जो हनुमान जी महाराज की पूजा करते हैं, और वो मेरे साथ गाएंगे क्या? वीर हनुमाना अति बलवाना, हनुमाना अति बलवाना, वीर हनुमाना अति बलवाना, वीर हनुमाना अति बलवाना। राम नाम रसियो रे, प्रभु जी मन बसियो। आया। राम नाम रसियो रे, प्रभु जी मन बसियो रे। हाँ। राम नाम रसियो रे, प्रभु जी मन बसियो रे। दुनिया में, दुनिया में, दुनिया में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। और आइए, हमारी नगरी की सभी शक्तियों से आज्ञा लें, क्योंकि ये पावन ज्योति इस परिवार में लगी है। सबसे पहले तो शुभकामनाएं। मेरे गांव में बहुत दिन बाद कीर्तन हो रहा है, जागरण हो रहा है। एक बार इस नगरी की सभी शक्तियों से इजाजत लें और सारे गांव वाले एक बार हाथ खड़े करके सभी को बुला लें इस जागरण में और बोलना मेरे साथ, आवो जी आवो, आवो जी आवो, आवो। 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 बोलो सिया राम, जय जय राम, जय जय सिया राम। बोलो सिया राम, जय जय राम, जय जय सिया राम। मेरे जय जय सिया राम, मेरे जय जय सिया राम, जय जय सिया राम, मेरे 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 जय जय। बोलो श्री रामचंद्र भगवान की, की। रुपए दिल का पैगाम लाया है, आप सभी के चरणों में प्रणाम लाया है। खुश रहो आबाद ये मेरी नगरी, आपकी खिदमत में विशेष मंडेरी अपनी राम राम लाया, अपनी जय श्री श्याम लाया साहब। आप सभी के चरणों में प्रणाम करता हूँ, इस पावन पवित्र प्रांगण को प्रणाम करता हूँ, मेरी नगरी को प्रणाम करता हूँ। ऐसी पावन धरती, सौभाग्यशाली है हम सारे, यहाँ जन्म मिला, क्योंकि मेरे गांव का इतिहास बहुत बड़ा इतिहास है। और सबसे बड़ी बात, आज जब हम, मैं, पंकज और नरेंद्र जी, आदरणीय राजेश जी, दादा हमारे, हम सब जब यहाँ से, गांव से 800 800, 900 900 किलोमीटर कीर्तन करने जाते हैं, जागरण करने जाते हैं, तो बड़ा सौभाग्यशाली महसूस करते हैं। जब मन से आदमी नाम बोलता है, विशेष भंडेरी, मेरे गांव का नाम, मेरे गांव की सारी शक्तियां, मेरे गांव के सभी लोगों का आशीर्वाद मेरे साथ चलता है। आप सबके चरणों में प्रणाम, आप सबके चरणों में राम राम। आइए, एक बार जोरदार तालियां बजा दें इस सारे समागम के लिए। हाथ खड़े करके एक बार जोरदार तालियां। अरे तू बजा के तेरा तू नहीं काट रहा। ताली बजाओ तो सारे बजाओ, सारी सभा का लोड लगाई हुआ यहाँ पर। सीधे हाथ उठा के एक बार। बहुत ही पावन दिन, सप्तमी का दिन, महामाई का दिन, और बहुत ही पावन ज्योति, बहुत ही पावन ये परिवार, जहाँ इसकी ज्योति जगी महामाई की। आइए, एक छोटा सा टोनी कह के, कीर्तन में ताली का एक काम होया करे जागरण में जी। जो ताली नहीं बजा सकता, जेली का काम नहीं है। कीर्तन में ताली का ही काम होता है। जिसको शर्म आवे है, जिसको न्यू लागे ताली बजाने में मेरी टूम टूट जाएगी, वो रहण दियो, सोच के घरां जाके, क्योंकि इबादत कर, इबादत करण दे नाल गल बणदी है, किसे दी अज बणदी है, किसे दी कद बणदी है। ना अहंकार कर, एक दिन तू राख हो जाणा। म्हारे से जानवर अच्छे जिन्हां दी खल बणदी है, म्हारे तो जानवर अच्छे जिनका चाम तक आ जाए। पीतल वो भी है जिस तो तीखे हथियार बणदे ने, पर असल पीतल वो जो मंदिर दी टल बणदी है साहब, वो भक्ति में यूज होती है, भगवान के नाम से काम आता है वो पीतल। और यह शरीर अगर प्रभु के नाम से भी काम नहीं आया तो कोई फायदा नहीं कीर्तन जागरण का। एक बार सीधे हाथ उठा के तालियां बजा के दिखाओ। मैं बताता हूँ, हरियाणा में कीर्तना में ताली बजाई क्यूकर जा। वैसे तो मेरा यो भजन यूट्यूब पे बड़ा फेमस होया, आप सबने सुन रखा होगा, नहीं सुना तो सुन लो। एक छोटा सा टॉनिक है, हरियाणा में ताली बजाया क्यूकर करे कीर्तना में, उसके बाद फिर जैसा आदेश होगा वैसा सुनाओ। शीशा बड़ा। कि हो ताली बाजण दे, जम के ताली बाजण दे। एक बार सिरे हाथ उठाओ, जिसको दिए वो उठा लो तो और ताल मारियो बाकी। सिरे हाथ उठा के। One, two, one, two, three, four. ताली बाजण दे, तू जम के ताली बाजण दे। ओ ताली बाजण दे, ताली बाजण नाच दिया करे। दादी, बाहर तो मैं पूरा नाचूं, गांव वाले आगे मन्ने शर्म आवे, तड़के मन्ने फेटे न्यू के पूरा कूदा था मंदिर में तो, है ना? कोई ना दादी, जरूर नाचांगे। बोलिए सच्चे दरबार की। झूम नाच के लानी चाहिए हाजरी, के गलत काम ना चाह, राम के नाम का नाचा। बोलिए सच्चे दरबार की। एक बार आप बैठ जाओ, व्यवस्था बना, धन्यवाद। आइए, जब भी कोई शुभ काम होता है या कोई भी फंक्शन हम घर में करां, कोई भी प्रोग्राम घर में करां, तो एक कार्ड छपवाया करां, छपवाया करां ना कार्ड। ब्याह भी करां जब भी कार्ड छपया करां, अपने रिश्तेदारां धोरै भेज के आया करां। आज जिसके नाम की जोत जगाई है, एक कार्ड उनको देना, इनविटेशन देना है, बुलाना है इस प्रोग्राम में, जागरण में पूरे परिवार की तरफ से। देखो साहब, मानो तो गंगावां, ना तो बहता पानी। भजन गाणी और भी है, साउंड और भी, दरबार और भी, आपकी जगह और कोई भी बैठे ऑडियंस, मेरी जगह कोई और भी खड़ा हुआ है, लेकिन भक्ति केवल भाव की है। मानो तो गंगावां, ना तो बहता पानी, मन चंगा तो कठौती में गंगा। मानोगे तो आड़े ठीक है सब कुछ, नहीं तो कुछ नहीं। एक बार जो ये पावन जोत जगाई है महामाई के नाम की, आज निमंत्रण देना है सबने, एक निमंत्रण भजन, दादा मांगेराम की एक रचना और सबका सुना सुनाया भजन, सबने मिलके मेरे साथ वो निमंत्रण देना है महामाई को कि माँ किसी भी रूप में आओ, पता नहीं किस रूप में आके नारायण मिल जाएगा, कोई पता नहीं साहब किस रूप में आ जाए। अपनी तरफ से तो गुहार लगा लेनी कि हमने आपकी पावन ज्योति जगाई है। एक बार बेशक 5 मिनट के लिए किसी भी रूप में आप दर्श दिखाने आना माँ, हमारे मंदिर में, हर एक हमारी नगरी को पवित्र करना। आइए। शिवरंजन। के म्हारे री बगड़ में आइए मेरी माँ, आइए मेरी माँ, आइए मेरी माँ। आइए, आइए मेरी माँ। एक बार सीधे हाथ उठा के उस देवी को बुलाएंगे और सीधे ताली बजाते हुए गा देना है कि म्हारे री बगड़ में आइए मेरी माँ, आइए मेरी माँ, आके दर्श दिखाइए मेरी माँ। म्हारे री बगड़ में आइए मेरी माँ, आइए मेरी माँ, आके दर्श दिखाइए मेरी माँ। म्हारे री बगड़ में आइए मेरी माँ, आइए मेरी माँ। पवित्र होगी राम नाम से। कित शीशां में लकोई मेरी माँ। हाँ, पांच चार जणी तो बोली, म्हारे गांव में बड़ी शर्मावै लुगाई। आके दर्श दिखाइए मेरी माँ, धरणी पे खड़े मेरी माँ, मेरी माँ, आके दर्श दिखाइए मेरी माँ, आके दर्श। मंदिर मस्जिद गुरुद्वारा, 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 मंदिर मस्जिद गुरुद्वारा। कित शीशां में हो, कित शीशां में हो, कित शीशां में लकोई मेरी, लकोई मेरी माँ। बेड़ा पार हो, बेड़ा पार हो, बेड़ा पार लगाइए मेरी, लगाइए मेरी माँ। बोल सच्चे दरबार की, बोल बेरी धाम की, बोल सच्चियां जोतां वाली माता तेरी सदा। आइए, अब राम नाम में ही सब कुछ है साहब। राम नाम के बिना कुछ नहीं। राम न्यू कहा करें म्हारे हरियाणे में, हाथी के पां में सबका पां। राम नाम में जो है शक्ति, वो सारी शक्तियां विराजमान है एक ही नाम में। इब पाछे मंदिर बण्या राम मंदिर 22 जनवरी को, जब एक पत्रकार था, वो न्यू बोल्या, म्हारे ती, हम प्रोग्राम में जा रहे थे, बोल्या राम के ना, बरेली प्रोग्राम था यूपी में, न्यू बोल्या म्हारे ती, बोल्या राम पे अधिकार तो वैसे यूपी वाले लोगों का ज्यादा है, कोई बात चाल गई उसने कह दी। मैं बोल्या सबसे ज्यादा अधिकार राम पे म्हारे हरियाणा आळे का। बोल्या क्यूकर? मैं दिन में न्यू नी बेरा कितनी बार राम का नाम लेवां। एक बात तो या, दूसरी बात या, म्हारे तो बोनस में दिया करें, एक बार भी न्यू कहा राम राम, शामी दिन आगा राम राम भाई राम राम, चार बार बोला करें। कितनी बार राम का नाम लिया जाए? एक बार उस शक्ति का नाम लेके बोलिए जय जय सिया राम। फ्लैट बनाओ पास। जिसको आता है वो मेरे साथ जरूर गाना। राम के नाम में ही सब कुछ है साहब, और इस नगरी के भाग जाग जाएंगे। आइए। के मेरी झोपड़ी के भाग, मेरी झोपड़ी के भाग आज, ओ राम आएंगे, आएंगे, राम आएंगे, राम, राम आएंगे तो अंगना सजाऊंगा। दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी, दीप। मेरी जिंदगी के, मेरी जिंदगी के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। ओ राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। राम आएंगे, श्री राम आएंगे। राम आएंगे, श्री राम आएंगे। मेरी झोपड़ी के, जय हो, जय हो, जय हो, जय हो, जय हो, जय हो। क्या? मेरी झोपड़ी के द्वार खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के द्वार आज खुल जाएंगे, राम आएंगे। और आइए, एक बार बालाजी महाराज का ध्यान करेंगे, क्योंकि कदे कोई न्यू मानता, बालाजी महाराज की भक्ति वैसे ही करी जाती है जैसे और देवताओं की। बालाजी महाराज की भक्ति केवल एक काम के लिए की जाती है, क्योंकि राम नाम में ही सब कुछ है। और बालाजी महाराज की सबसे बड़ी सिफारिश मानते हैं श्री राम प्रभु। तो हनुमान जी महाराज का ध्यान करके मेरे साथ अगली लाइन गाइए, सीधे हाथ उठा के। ओ कीजो केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम, कीजो केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम, कीजो केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम, कीजो केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम। ओ मेरी राम जी से कह देना जय जय सिया राम, मेरी राम जी से कह देना जय जय सिया राम। मैं तो राम संग जपता तुम्हारा सदा नाम, राम संग जपता तुम्हारा सदा नाम। मैं तो राम संग जपता तुम्हारा सदा नाम, मैं तो राम संग जपता तुम्हारा सदा नाम। कर दो केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम, कर दो केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम। ओ राम आएंगे तो पालना सजाऊंगी, राम आएंगे तो पालना सजाऊंगी, श्री राम आएंगे तो पालना सजाऊंगी, राम आएंगे तो पालना सजाऊंगी। मीठे मीठे मैं भजन सुनाऊंगी, मीठे मीठे मैं भजन सुनाऊंगी। मेरे जन्म के, जय हो, जय हो, जय हो, जय हो, जय हो, जय हो। क्या? मेरे जन्म के सारे पाप कट जाएंगे। ठीक हूँ, कहा था मैंने? मैंने बोला, म्हारे गांव के जो भगत हैं असली गाण वाले, सुनो, मेरी झोपड़ी के, ओ राम आएंगे, श्री राम आएंगे, राम। मेरी झोपड़ी के, मेरी झोपड़ी के, बोले श्री रामचंद्र भगवान की। बोलिए जय जय सिया राम। बोलिए सच्चे दरबार की, सच्चे दरबार की। दरबारी बना दो। पहले से थोड़ा सा शीशा। की करूं? बैंजो ना करो। इस तो थोड़ी पीछे रहा, सुन लो। यू अड़ै बीच में, इस तो थोड़ी पीछे रहा, इस पे, इस पे। इस पेड़ पे, ये ना, पेड़ ये पीछे वाले भाई। पेड़ पे यार, पेड़। अच्छा, मैं आ रहा ना। थोड़ी सी पीछे रहा। न्यू म्हारा गांव में जानता क्यों कर लोग देखो। आगे आ जा, आगे। ये महिपाल जी हैं, मुंडलाना से, हरियाणवी भजन ज्ञान और विजय कसारिया ऑफिशियल और विशेष भंडेरी, ये तीन चैनल संभाला करें यूट्यूब पे। और ये लाइव भी चल रहा है प्रोग्राम यूट्यूब पे आज का, या भी एक्स्ट्रा दादाजी आपको दे दी सुविधा। लाइव भी चल रहा है हमारे गांव का, आज से 10 साल बाद, 20 साल बाद, 25 साल बाद कदे भी यूट्यूब पर काढ के देख सको। तू ना देखे दादी, तू ना जियो 20 साल। 20 साल बाद यूट्यूब पर काढ के देख सको। बोलिए सच्चे दरबार की, सच्चे दरबार की। आइए। कि मेरे सिर पे धर दे हाथ मात, मेरी बेरी आली री। और बेरी आली मात गुड़गाम। मेरे सिर पे, मेरे सिर पे, मेरे सिर पे, मेरे सिर पे, मेरे सिर पे धर दे हाथ मात दी, मेरी यारी री। मेरे सिर पे धर दे हाथ मात दी, मेरी यारी री। ओए तेरी यारी री, मात गुण गावे यारी री। तेरी यारी री, मात गुण गावे यारी री। मेरे सिर पे, मेरे सिर पे, दिक्कत नहीं आ रही, कलाकार सारे सबकी होंगे, सबके भजन होंगे। बोले सच्चे दरबार की, बोले सच्चे दरबार की। आइए। बोलिए शंकर भगवान की। के बात हो रही सा? जयकारा ना बोलता, मैं नू गिट्टी का हाथ लाए बैठा है। कई दिन के प्रोग्राम चल रहे हैं। दोनों कई दिन तक जगरात्या में। हमना सातवां दिन हो रही है, हम भी कौन आ रहे हैं, हम गांव में तो एक अलग ऊर्जा होनी चाहिए। गांव के बालक हैं, इससे माटी में खेल खेल के बड़े हुए, सीधे हाथ उठाओ एक बार। इतना भोला सा देवता है शंकर भगवान, एक मारती नु बोला, बोला, "स्याणा हो जा।" मैं के करा, स्याणा होगा, म्हारा तो बाबा ही भोला है। सीधे हाथ उठाओ शंकर भगवान के नाम से, बोलिए शंकर भगवान की। बोलिए शंकर भगवान की। बोलिए शंकर भगवान की। देखो मेरे कान ना गया माइक हेड। बोलिए सच्चे दरबार की। आइए, जब भी हमारे घर में कोई ब्याह होए, शादी होए, तो एक कैमरे वाला आया करे। के काम हो कैमरे वाले का? फोटो उतारण का काम होया। फोटो उतार के हमने के बना के दिया करे? एल्बम बना के दिया करे। आइए, आज आपको शंकर भगवान और माँ गौरा की शादी की एल्बम दिखावांगे। इतनी इंटरेस्टिंग एल्बम, और जुकर म्हारे ब्याह होया करे, न्यू का न्यू है शंकर भगवान और माँ गौरा का, न्यू की न्यू एल्बम देखनी है। एक एक सीन, एक एक फोटो, कैसे शादी की तैयारी शुरू हुई, किस प्रकार से चिट्ठी तैयार होती है, किस किस देवता ने ब्याह में आण का न्योता मिला था। कई से भी थे जो रह गए थे, जो म्हारा होया करे। एक आधा रिश्तेदार तो इतना बढ़िया लागे, चाहे छोरे के जन्मदिन का केक काटना हो, जो भी कहेंगे, "आ जाओ जी, टेम होता खड़े खड़े।" अरे एक आधा इतना भूंडा लगा, कोई पड़े रहने दे ब्याह में भी। ऐसे ही आज ब्याह में जनेता में कोई फॉर्च्यूनर लेके जा, कोई एंडेवर, कोई आल्टो, कोई गाड़ी लेके जा। शंकर भगवान के जनेत में जो देवता गए थे, के के सवारी ले रहे थे, के के साधन, के के ड्रेस पहरे थे, एक एक शब्द सुनने का। शंकर भगवान का ब्याह न्यू के न्यू समझ जाओ, भोले का ब्याह देखण चाल पड़े। आपके सामने थोड़ी देर भोले का ब्याह चलेगा और आपके मुंह से ये दो ही शब्द निकलने चाहिए, क्या? बम बम। आइए, सीधे हाथ उठा के एक बार शंकर भगवान का ध्यान करेंगे। शिव का वंदन किया करो जी, शिव का वंदन किया करो जी, शिव का वंदन किया करो जी, शिव का वंदन किया करो जी। राम भजो जी, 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 राम भजो जी। शिव की महिमा बड़ी है न्यारी, शिव की महिमा बड़ी है न्यारी, भोले की महिमा है न्यारी, भोले की महिमा है न्यारी। सुनो ध्यान से सब नर नारी, सुनो ध्यान से सब नर नारी। शिव के ब्याह की कथा सुनाए, शिव के ब्याह की कथा सुनाए। सुन लो भक्तों ध्यान लगाए, सुन लो भक्तों ध्यान लगाए। बम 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 बम। एक बार सीधे हाथ उठा के होली खेले मसाने में, होली खेले मसाने में। होली खेले मसाने में, होली खेले मसाने में। काशी में खेले, घाट में खेले, काशी में खेले, घाट में खेले, खेले आगड़ मसाने में। होली खेले मसाने में, होली खेले मसाने में, होली खेले मसाने में, होली खेले मसाने में। बोल बम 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 लहरी, बोल बम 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 लहरी, बोल बम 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 लहरी, बोल बम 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 लहरी। आइए, जब हमारे ब्याह हुआ, कोई पीछा नहीं करना। धन्यवाद जी, जोरदार तालियां बजा दो एक बार। आइए, जब हमारे घर शादी होती है, कोई सबसे पहले के छप्या करे? कार्ड। माँ गौरा और शंकर भगवान की शादी की चिट्ठी बनती है साहब, कार्ड बनता है। एक बार सीधे हाथ उठा के, उधर हिमाचल में गौरा के, उधर हिमाचल में गौरा के, ब्याह की चिट्ठी तैयार करी जी, ब्याह की चिट्ठी तैयार करी जी। नारद जी को बुला सभा में, नारद जी को बुला सभा में, चिट्ठी उनके हाथ धरी जी, चिट्ठी उनके हाथ धरी जी। नारद जी ने ल्याकर चिट्ठी, नारद जी ने लाकर चिट्ठी, ब्रह्मा जी को पहुंचाई जी। ब्रह्मा जी को पहुंचाई जी। ब्रह्मा जी ने खोल के चिट्ठी। ब्रह्मा जी ने खोल के चिट्ठी। सब देवों को सुनवाई जी। सब देवों को सुनवाई जी। और जैसे जैसे चिट्ठी खुली साहब, सारे देवताओं की दीदे भी न्यू खुलने आगे, किसका ब्याह आ गया भाई? एक बार हमारे गांव वाले शोर मचा के बताओ, किसका ब्याह आ गया? किसका आ गया? इतने राजी हो गए सारे देवता कि आखिर वो घड़ी आएगी जिसका सबको इंतजार था। म्हारा दूल्हा बनेगा, म्हारा भोळा भी बटेऊ बनेगा। सारे अपनी तैयारियों में लग जाते हैं। सभी देवता खुशी मनाते हैं। सभी देवता खुशी मनाते। करण लगे अपनी तैयारी जी। करण लगे अपनी तैयारी जी। तीन लोक में डंका बाजा। तीन लोक में डंका बाजा। बरात चढ़े म्हारे शिव बाबा। बरात चढ़े म्हारे शिव बाबा। खुशी हुई है सबके मन में। खुशी हुई है सबके मन में। और जिस जिसके मन में भोले के ब्याह की खुशी है, हाथ उठा के ताली बजाते हुए बोल बम बम बकरे बम बम बकरे बम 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 तेरी। बोल बम बम बकरे बम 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 तेरी। बोल बम बम बकरे बम बम बकरे बम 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 तेरी। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। शिव का नाम लो, सुबह शाम लो। शिव का नाम लो, सुबह शाम लो। प्रेम से जपो लो मेरे सारे। आइए साहब, शंकर भगवान की बारात चल पड़ी है और मैं पूछूंगा आपसे, पहले नंबर पे कौन सा देवता था, दूसरे पे कौन था, के बारी ले रहा था। भोले की बारात चल पड़ी देवताओं के आवाज के सामने। तालियों से स्वागत करना शंकर भगवान की बारात का। एक बार हाथ उठाओ, पहले नंबर पे कौन था? विष्णु लक्ष्मी दोनों आए। विष्णु लक्ष्मी दोनों आए। विष्णु लक्ष्मी दोनों आए। विष्णु लक्ष्मी दोनों आए। करके अपनी सब तैयारी जी। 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 ब्रह्मा जी भी हंस के ऊपर। ब्रह्मा जी भी हंस के ऊपर। आए करके असवारी जी। आए करके असवारी जी। आए करके बने बराती। राजा इंद्र बने बराती। ऐरावत पर चढ़कर आए। ऐरावत पर चढ़कर आए। बोल बम बम बकड़ बम बम बकड़ बम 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 लहरी। माइक बंद है। बोल बम बम बकड़ बम बम बकड़ बम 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 बम। बोल बम बम बकड़ बम बम बकड़ बम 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 बम। पहले नंबर पे कौन सा देवता था भोले की बारात में? विष्णु लक्ष्मी। दूसरे पे ब्रह्मा जी। तीसरे पे आवाज साफ आवे मेरी, पहचान लग रही है? कटी क्लियर? चाचा, आवाज साफ आवे है? फिर बता दे कि नहीं कौन था। इंद्रदेव जी भगवान। जोरदार ताली बजा के मेरे नाम पर जी के नाम पे। आइए, शंकर भगवान की बारात में यमराज जी आ रहे हैं। यमराज जी कैसे आए थे? तो यमराज जी आ जाओ, तो यमराज जी का कैसा स्वागत करोगे? ये मेरी ताई ना, ताई यमराज का नाम बहुत किसने नाम नहीं बताए। यमराज तो लेटर लागे है। आइए, शंकर भगवान की जनेत में, शंकर भगवान की बारात में यमराज जी आ रहे, हाथ उठा के यमराज जी का स्वागत करें। झोटे पे यमराज चढ़े जी, झोटे पर यमराज चढ़े जी। भैंसे पर यमराज चढ़े जी, यम के दूत सभी आए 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 जी। मिलजुल कर सब खुशी मनाते, मिलजुल कर सब खुशी मनाते। देखो नारद भी आए जी, देखो नारद भी आए जी, देखो नारद भी आए जी, देखो नारद भी आए जी। नारायण, नारायण। और इतनी बड़ी महिमा है मेरे शंकर भगवान की, देवों के देव, जिनको देवता भी पूजते हैं साहब, म्हारे तो औकात के, म्हारे तो गुदड़िए के। एक बार हाथ जोड़ के ध्यान करेंगे, हाथ जोड़ प्रणाम करें जी, हाथ जोड़ प्रणाम करें जी, हाथ जोड़ प्रणाम करें जी, हाथ जोड़ प्रणाम करें जी। सुंदर शंभू का ध्यान करें जी, शंभू का ध्यान करें जी। मेरे बाबा का ध्यान करे जी, मेरे बाबा का ध्यान करे जी, मेरे शंकर का ध्यान करे जी, मेरे शंकर का ध्यान करे जी, मेरे महादेव का ध्यान करे जी, महादेव का ध्यान करे जी। बम बम बकड़ बम बम बकड़ बम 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 लहरी। बोल बम बम बकड़ बम बम बकड़ बम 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 बम। अरे भाई साहब, कुर्सी डालो, उधर हो जाओ। आइए। जब म्हारे यहाँ किसी लड़का या लड़की को दूल्हा दुल्हन बनाया जाता तो शरीर में मटणा मचल्या करे। जब शंकर भगवान को दूल्हा बनाया गया, साहब जी, इस कमरे में शंकर भगवान को तैयार किया जा रहा था, ना तो किते हल्दी धरी, ना किते तेल चढ़ाणा आली रस्म, कुछ नहीं। और मेरे भोले बाबा दूल्हा बन रहे हैं। एक बार वो घड़ी आ गई है जिसका सबको इंतजार था। सीधे हाथ उठा के शंकर भगवान दूल्हा बन रहे। दूल्हा बना रहे बाबा को, दूल्हा बना रहे बाबा को, दूल्हा बना रहे बाबा को, दूल्हा बना रहे बाबा को। कोई प्यार सम्मान करे जी, कोई प्यार सम्मान करे जी, कोई प्यार सम्मान करे जी, कोई प्यार सम्मान करे जी। आँख खोल के मणे बदन पे, आँख खोल के मणे बदन पे, रगड़ पे प्यार करे जी, रगड़ पे प्यार करे जी। जहरी बिच्छू जिनके तन में, जहरी बिच्छू जिनके तन में, जहरी नाग फुंकार करे जी, जहरी नाग फुंकार करे जी। मस्तक पर है तीन नेत्र जी, मस्तक पर है तीन नेत्र जी। सिर के ऊपर गंगा साजे, सिर के ऊपर गंगा साजे। बोल बम बम बकड़ बम बम बकड़ बम बम। बोल बम बम बकड़ बम बम बकड़ बम बम। आइए, ये बम लहरी पांच भाग में, मैं आपको दूसरा भाग और सुनाता हूँ, क्योंकि बहुत लंबी हो जाएगी और भी कलाकार हैं और उनके भजन सुनाने हैं। मेरे को आदेश हुआ था कि बाबा खाटू श्याम के भजन सुनाने हैं, तो मैं आपको भोले की बारात में, जो म्हारे ब्याह हुआ छोरे का, तो सब नाचा करे, बुआ, चाचा, फूफा, ताई, सारे रिश्तेदार नाचेंगे, सारा कुणबा नाचेगा। लेकिन ये भी ध्यान देना, उंगलियों पे गिनती करना, भोले की बारात में नाच्या कौन कौन था? ध्यान देना, शंकर भगवान की बारात में नाचे कौन कौन थे, डांस कौन करे थे? शंकर भगवान की बारात चल पड़ती है जलवासे से निकल के और वरमाला की तरफ, फेरों की तरफ ढोल नगाड़े बज रहे हैं। गलियारों और बाजारों में, गलियारों और बाजारों में, गलियारों और बाजारों में, गलियारों और बाजारों में, भोले की झूम बारात चली जी, झूम बारात चली जी, शिव की झूम बारात चली जी, शिव की झूम बारात चली जी। छतों के ऊपर चढ़ चढ़ देखे, छतों के ऊपर चढ़ चढ़ देखे, सारे गांव में भीड़ लगी जी, सारे गांव में भीड़ लगी। गिनती शुरू कर दो। भोले की जनेती नाचनी शुरू हो गई। गिनती करना, कौन कौन नाच रहे हैं। कलवा भैरव जोगन नाचे, कलवा भैरव जोगन नाचे, नाच रही चंडी काली जी, नाच रही चंडी काली जी, चली भवानी काले बुरज में, बढ़िया लगे ताली बजा दो। पूरी बच्ची। हाँ बुआ। लाडू खुआ दो। इनके ब्याह के लाडू रह गए। अगला जगराता में सुनाऊंगा बुआ। हैं? बोले सच्चे दरबार की, बोल श्याम प्यारे की। इसा भी कोई है जो खाटू गया है? कोई बैठे जो खाटू जाएगा ये? हम कर रहे हैं। देखो, हमारे एरिया में बाबा का इतना प्रचार नहीं है, और मैं तो अपने आप ने बड़ा सौभाग्यशाली मानूं कि आड़े तै म्हारी वीडियो मिलियनां में जा है, बाबा श्याम के भजन हम सुनावां, तो हमारे आगे तो हमने श्याम प्रेमी कहे पूरी टीम ने। ऐसी नगरी है साहब खाटू की। अब यो जो भजन सुनाऊंगा, इसमें इतनी भूमिका मेरी, इतनी भूमिका आपकी है। जो नहीं गया उसके लिए भी भजन है, जो गया है उसके लिए भी भजन है। चलो, गाने कितने गए हैं? अच्छा, बोलिए खाटू नरेश की, बोल लखदातार की। एक और नाम है बाबा का, और इसीलिए सबके काम बढ़ते आए हैं। बोल हारे के सहारे की। आइए, ये जो भजन है, बड़ा ध्यान से सुनना। जो खाटू गए हैं वो भी सुनना, वो भी समझना, और ऐसे करके बताना कि हमारे गए हैं भाई। और जो नहीं गए वो ध्यान से सुनना। जो खाटू जावे तो कित कित जाना है, कि लाख चाहूं मगर बात बनती नहीं, क्या करूं, नाव भटके मेरी पार लगती नहीं, क्या करूं। हम तो खड़े तेरे द्वार, सुन करूं पुकार, मेरे हारे के सहारे। और जिसको विश्वास है, एक बार सीधे हाथ उठाए, श्याम नाम में रम जाए और सीधे हाथ उठा के ताली बजाते मेरे साथ गाना क्या? आएगा, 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 जब आएगा, जिसको विश्वास है वो गाएगा बस। कि बाबा पलकें बिछा के इंतजार कर रहा है मेरी पूरी नगरी, मेरा पूरा भंडेरी गांव। पलकों का घर तैयार सांवरे, हाँ। पलकों का घर तैयार सांवरे। पलकों का घर तैयार सांवरे। पलकों का घर तैयार सांवरे। मेरी अखियां करे इंतजार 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 सांवरे। पलकों का घर तैयार सांवरे। पलकों का घर तैयार सांवरे। पलकों का घर तैयार सांवरे। जो भी तुम्हारी, जो खाटू जाता है, जो गाना गाता है, उनके कैसे काम होते हैं? जो भी तुम्हारे दर पर आता, संग उसके चल पड़ता। जो भी तुम्हारे दर पर आता, संग उसके चल पड़ता। तुझको कोई फर्क पड़े लुटाना चाहता हूँ मैं प्यार सांवरे, लुटाना चाहता हूँ मैं प्यार सांवरे, लुटाना चाहता हूँ मैं प्यार सांवरे, लुटाना चाहता हूँ मैं प्यार सांवरे। तेरा घर तैयार सांवरे, आ गया मैं दुनियादारी सारी बाबा छोड़ के, आ गया मैं दुनियादारी सारी बाबा छोड़ के। ले आजा खाटू वाले रिंगस की उस, ले आजा खाटू वाले रिंगस की उस, ले आजा खाटू वाले रिंगस की उस। आज हरियाणा में, इस देश में जब भी, जहाँ भी जाते हैं, श्याम बाबा के भजन सुनाने, आज मेरी नगरी की तरफ से अरदास होएगी। मुझे भी पता है कि मेरी नगरी में श्याम बाबा के भगत है। एक बार ऐसे करो हाथ सारे, ऐसे, ऐसे, और बाबा की तरफ ध्यान करते बोलना, सीधे हाथ करके। गजब मेरे खाटू वाले, गजब मेरे खाटू वाले। सेठों के सेठ बाबा सांवरे। जाने वाले हर प्रेमी पुकारा, सारी दुनिया में गूंजे इनका जयकारा है। हाँ। जाने वाले हर प्रेमी पुकारा है, सारी दुनिया में गूंजे इनका जयकारा है। श्याम प्रेमियों का दुनिया में एक ही नारा है। हाँ, श्याम प्रेमियों का दुनिया में क्या नारा है? हारे का सहारा बाबा श्याम हमारा है। कि मतलब की इस दुनिया से हमको तो नफरत है। ओ सांवरे, जरूरत रींगस से, रींगस से पैदल जो निशान ले आए, बिगड़ी बना दी तूने सांवरिया। निर्धन को धन दिया, निर्बल को बल दी, किस्मत जगा दी तूने, ओ बाबा। और कोई पूछ लेना, श्याम नाम, श्याम नाम में क्यों पड़े रहते हो, सारी हाण जय श्री श्याम क्यों कहा करो? उन सबको हाथ उठा के बोलना एक बार, खाटू वाले श्याम धणी से हमको मोहब्बत है। खाटू वाले श्याम धणी से हमको मोहब्बत है। ओ सांवरे, मन्नै तेरी जरूरत है। तीन बाण के कलाधारी, कला मुझे भी दिखा दे तू। जैसे दर्शन सबको देता, वैसे मुझे करा दे तू। तीन बाण के कलाधारी, कला मुझे भी दिखा दे तू। जैसे दर्शन सबको देता, वैसे मुझे करा दे तू। अब मैं खड़ा हूँ द्वार तुम्हारे, अब मैं खड़ा हूँ द्वार तुम्हारे, दोनों हाथ जोड़ के मैं खड़ा हूँ द्वार तुम्हारे, दोनों हाथ जोड़ के। लेने आया खाटू वाले, लेने आया खाटू वाले, लेने आया खाटू वाले। बोला सुनाओ भाई। बोली श्री दरबार की, बोली श्याम प्यारे की। देख क्यों गए भाई तुम? 11:40। आइए, दो तीन भजन और, उसके बाद एक सुंदर सी झांकी आपकी मध्य। जय हो। मेरी नगरी की हर एक आदमी का पहले एहसान बहुत है, मेरे साथ आशीर्वाद चलता है। बोलिए सच्चे दरबार की, बोलिए श्री बालाजी महाराज की। एक बालाजी महाराज का, हमारे गोवा में लाला जी बहुत बड़ा भगत है और फैक्ट्री भी उसके, काजुआं की फैक्ट्री कर रहे हैं आड़े अपने मोर चौक पे। हैं? क्या हो गया? आवाज नहीं सुनती, सुनने लग रही आपने आवाज? सही चल रही है, मंदी करते हैं हम, इनकी मंदी करते हैं थोड़ी सी। अरे वो मंडासा रे, काना के ऊपर कहने क्या था, बोल देने। हम तो बाहर काढ रहे हो, ये क्या ला रही है अभी अच्छी। हैं? बताऊं एक हमारे हरेक गाम में आगे की सा, जिसा हमारा ताऊ है। जोरदार ताली बजा दो हमारे गांव के हरेक आदमी के लिए, ताली बजा दो। बैर भी लोग सब यहीं रह जाए साहब, अपनी नगरी की बड़ाई करा करो जिस जाओ। बोली सच्चे दरबार की, सच्चे दरबार की। सुनी ताऊ, या क्यूकर सुन गई फिर? अच्छा, सुन गई, ठीक है। गई ना काजू खाए खाने खातिर। एक तो हो जाए, एक प्रोग्राम में जावां थे, म्हारे तो हरियाणा के आदमी ने किसे टाइम जी, आप जाओ प्रोग्राम में दूर दूर नहीं। हर एक जगह हरियाणा के आदमी तो जी किसे टाइम छेड़ लो, तीनों फेसां फुल कर लो, ते भी नू नहीं पाओगा अगले भाई आदमी ढीला है, अगले भाई जवाब हंसी मजाक का मूड रहता है। हमारे हरियाणा के लिए भी जोरदार ताली बजा दो एक बार। बोली सच्चे दरबार की। एक हरियाणा का ताऊ म्हारा दिल्ली में चला गया, उसका छोरा नौकरी करा करता पश्चिम में। इब दिल्ली में के है, उसने उसके छोरे ने फोन कर दिया, "बाबू नू नू आणा, डीटीसी की बस में बैठ के, मेट्रो आओगी।" उसने सारा रास्ता बता दिया। बूढ़े ने कहते जी ताकत धरती खत्म थी उसके नाम की, तो कहते गया ही नहीं बूढ़ा। अब उसने के करा, वो लिख लिया अपने मंडासा मार के, धोती पहन कर, डोगा लेके चल दिया। शरीर भी कमजोर हो रहा, 70 एक साल का था। जब डीटीसी की बस में, दिल्ली वाली बस में चढ़ण लग गया, अब चढ़या कोना गया, ऑटो वालों जाकर डंडे मेरे नू मारा झट्टा। झट्टा मारते एक लुगाई खड़ी थी दिल्ली की, उसका लग गया, लग गया, बोली, "ताऊ जी, शर्म नहीं है, मेरा जलेबी जवाबे काट दिया।" दिल्ली में तो फैशन का टाइम है। ये बूढ़े ने जलेबी जूड़े का ना बेरा था, जलेबी का तो बेरा था, क्यों है? ने बोला, "ये लाडो, मन्ने ना बेरा बेटी, तू सिर पे कढ़ाई चढ़ाई बैठी है।" बैठ लिया, एक लुगाई बैठ गई। सबसे पहले तो एक छोरा बैठ गया, उसके पास एक लुगाई, उसके पास की सीट पर ताऊ बैठ लिया। दिल्ली में ये सब क्यों शॉर्ट फॉर्म में हो गया। हमारे तो हरियाणा का आदमी बहुत बढ़िया है, पूरे नाम ले, उड़दा दे नाम में। ये बड़े टिकट हो ना, जब किसी ने विवेक विहार जाना हो, विवेक, जब विवेक विहार की टिकट दे देगा टिकट। किसी ने लक्ष्मी नगर जाना हो, जब पे टिकट दे देगा लक्ष्मी नगर। अब आधे नाम बोलना है। छोरा बैठ लिया, छोरे पासे लुगाई बैठ ली, लुगाई पासे म्हारा ताऊ बैठ लिया। कंडक्टर छोरे धोरै आया, बोले, "हाँ जी, टिकट कहाँ की दूं?" बोले, "आदर्श।" उसने आदर्श नगर की टिकट दे दी। इब लुगाई धोरै आया, लुगाई बोली, बोले, "कमला।" उसने कमला नगर की दे दी। म्हारे ताऊ ने सोची, दिल्ली में तो है, नाम लेके टिकट लेनी पड़े। देखा पीछे में बोला, वो छोरा एक राम कुंवर की दी है। इब उसने तो कागज काढ़या अपना, देखा, बोला, "ताऊ, तू मेरा भी टाइम बर्बाद करे, अपना भी करे।" पूरी दिल्ली में राम कुंवर कड़े है, अरे बोले, "इधर कमला का है।" ऐसे ऐसे हमारे हरियाणा के लोग। बोली सच्चे दरबार की। बालाजी, हेमकुंड बालाजी महाराज का और श्याम बाबा का बहुत बड़ा भगत है। अब उसने एक दिन किसी ने पूछ लिया, "भाई, तू कदे तक कीर्तन में चल्या जा, कदे तू जा रहा खाटू, कदे तू जा रहा सालासर बालाजी, कदे मेहंदीपुर जा रहा, काम तेरे कौन संभाले?" उन्होंने बोला, "काम धंधा तो भाई आप राजा जी, इसकी कृपा तो यो सारा सौदा हो रहा ना, वो इस काम धंधे ने बोला क्यूकर संभाले।" बताने लगे श्याम बाबा उसका काम रोजगार कैसे संभालते हैं। इतना धन्यवादी भजन है, सब मांगण तो और कुछ ले जाकर धामां पे, "हे भगवान, 20 रुपये धर दिए, मेरे सोहरे नै नौकरी लो, नू कर दे, नू कर दे।" काम मांगने सब जाते हैं, मांगो, मांगण का कोई रोला नहीं, मांगना जरूरी है, लेकिन एक आधी धन्यवाद भी कर दिया करो भगवान का, जिसके दिए दिन है, जिसकी वजह से खुशी आती है। हाथ जोड़ के न्यू कह दिया करो, "धन्यवाद, मेरा आज का दिन बढ़िया गया, मेरा काम बढ़ गया।" धन्यवादी भजन, न्यू बोला, "मेरा काम धंधा तो वो ही चलावे।" आओ, इधर। के बोला कि कारोबार मेरो सांवरो चलावे। एक इसमें शब्द आओगा बैलेंस शीट, लेखा जोखा जो पूरे साल का बण्या करे। मैं बोला, म्हारा तो लेखा जोखा उसके हाथ में। कि कारोबार मेरो सांवरो चलावे, मेरा लेखा जोखा बाबा ही बणावे। ओ जी मैं कदे भी घाटा आवे ना, आवे ना, कारोबार मेरो सांवरो चलावे। म्हारा लेखा जोखा बाबा ही बणावे। ओ जी मैं कदे भी घाटा आवे ना। मेरा थोड़ा नास्तिक सोच का आदमी था, भगवान में विश्वास नहीं करा करता, लेकिन एक बात बताता हूँ आपको, हम सारे, पंकज भी पढ़ा लिखा, मैं भी पढ़ा लिखा, हम सब पढ़े लिखे हैं। कई बार लोग उसने भजना गाना क्यों शुरू करा? भजन गाना कोई बुरी बात थोड़ी है, अपने सनातन धर्म का भजन गाना कोई बुरी बात नहीं है। आप भारत से बाहर चले जाओ बेशक, लेकिन एक कोशिश करना, भारत आपके बाहर से नहीं जाना चाहिए, अपना सनातन आपके बाहर से नहीं जाना चाहिए। You can be out of India, but India shouldn't be out of you. आपके अंदर से भारत नहीं जाना चाहिए कभी भी। अपनी संस्कृति और सनातन ये जिंदा रखने का जो बीड़ा है, ये हमारे युवाओं के हाथ में। ये तो घणे देखण लाग्या मैं, जित जित काल प्रोग्राम में एक छोटा छोरा बैठा था, भजन सुना मेरी गेल्या के लिए, मेरे एक भजन बड़ा उसको प्यार दिया सोशल मीडिया पे। जा रे कबूतर खाटू में मेरे सामने कर दे बेरा, पूरा भजन याद उस रे गए। और ना तो बालक आज तक मैंने यूट्यूब पे शॉर्ट्स देखा है, शहर में तो यूट्यूब दबा के देखने लग गया है। प्रोग्राम तो मैं कोई मतलब नहीं, इतना फर्क पड़ रहा है, बालक की भी सुनने लगे। मैं बोला, भाई, वो नास्तिक सोच का आदमी था। मैं बोला, क्यों चलावे तेरा कारोबार, वो कितना संभाला ना है, कैसे चलाता है? मैं तो कीर्तन में रम जाऊं, मेरी गद्दी पे बाबा विराजे। मैं तो कीर्तन में रम जाऊं, मेरी गद्दी पे बाबा विराजे। मैं तो कीर्तन में रम जाऊं, मेरी गद्दी पे बाबा विराजे। मन्नै चिंता फिकर है क्यां की, खाटू वाला है जब म्हारे सागे। चिंता फिकर है क्यां की, खाटू वाला है जब म्हारे सागे। लेण देण का हिसाब रखे हाथां में ही आप। लेण देण का हिसाब रखे हाथां में जनाब। मेरो रुपड़ियो जाम मिलावे जी, मिलावे जी, कारोबार मेरो सांवरो चलावे। आया, आया। नहीं जाती रही। भाई रे, ये तो मेरा मेहरबानी। तो नहीं जाती रही थी। मंदिर की गोना इतना जनरेटर है। जनरेटर की है। जनरेटर की बात है। सच्चे दरबार की। इन बताइयो कोई भी रोज रोज बोल के हम बाहर जाओ तो भी पब्लिक ना होती। हम अपने काम का प्रोग्राम को बढ़िया चल रहा है, बढ़िया चल रहा है, ताली बजा के दिखा दो। फिर भी लाइट भाज गई, टेक्निकल फॉल्ट आ गई। बोलिए दरबार की, सच्चे दरबार की, बोलिए महाराज की। आइए, एक हरियाणा का भगत खेत में काम करवा रहे हैं, दोस्त हो गए बालाजी महाराज के करड़े भगत हैं अभी। तो भाई, चाल, चाल, तन्ने मेहंदीपुर, सालासर बालाजी दोनों जगह दर्शन करवा रहा हूँ, मेरे को कौन चलेगा? खेतां काम पड़े, काम कौन करेगा? अरे न्यू बोल्या, चाल है, राम का नाम ले ले, बोला ना। बालाजी महाराज भी न्यू कहे, भक्ति में शक्ति है, काम में कर्म पूजा है, सबके लाड़े है भाई। अरे न्यू के पीसे लागे हैं, बैठ ले, 1.5 दिन बैठ ले, हरि का नाम सुन ले। तो मैं कहूँ, कर्मवीर हरि का नाम सुन दे आगे बाहर है। बोलिए सच्चे दरबार की। बालाजी महाराज के दर्शन करने खातर चले जाते, 2 घंटे की लंबी लाइन लाग रही साहब, और पां टूट गए उनकी, क्या धक्कम धक्का हो रहा, उन्हें लड़न लाग रहे उनकी गेल्यां, के करने थे मराड़ा, मेरी टांग तोड़ दी, न्यू कर दिया, न्यू कर दिया आप, लेकिन कोई बात नहीं, दर्शन हो गए। बालाजी महाराज इतना मोहित हो गया, न्यू बोला, बाबा मैं कोन्या जा हरियाणा उल्टा, क्यों नहीं जाता? इतना मोहित हो गया, इतना प्रसन्न हो गया बालाजी महाराज का रूप देखकर, बोला, मैं तो नौकर लाग जाऊंगा, ये नौकरी कर लूंगा तेरी। वो लोगों जो नौकरी लागने के लिए एक रिज्यूम देना पड़े, कागज देना पड़ेगा, मैंने के किया हुआ है, के के मैंने देखा, कितना मैं पढ़ रहा हूँ, वो कागज देने लग गया। और उस कागज जब देने लग गया, उसमें के के लेके बालाजी महाराज इतने बजे उठा करूंगा, तेरी नौकरी करूंगा, क्या बता दिया? पहले से फ्लैट बनाओ, शीशा, ये सब। थोड़ा है, लाइट कम है, अच्छा। थोड़ा बढ़ाओ लाइट। ओ सिया राम जी के चरणों के दास बालाजी, भगतों के अति सदा पास बालाजी। माता अंजनी के लाल बड़ी खास बालाजी, तेरे दम से चले मेरी सांस बालाजी। तेरा सालासर दरबार, तन्ने पूजे यो संसार, तेरी गूंजे जय जयकार, मन्ने अच्छा लागे से। सालासर दरबार, तन्ने पूजे यो संसार, तेरी गूंजे जय जयकार, मन्ने अच्छा लागे से। तेरा सालासर दरबार, तन्ने पूजे यो संसार, तेरी गूंजे जय जयकार, मन्ने अच्छा लागे। तेरा सालासर दरबार, तन्ने पूजे यो संसार, तेरी गूंजे जय जयकार, मन्ने अच्छा लागे से। ओ सिया राम जी के चरणों के दास बालाजी, भक्तों के रहते सदा पास बालाजी। सिया राम जी के चरणों के दास बालाजी, भक्तों के रहते सदा पास बालाजी। माता अंजनी के लाल बड़े खास बालाजी, तेरे दम से चले है मेरी सांस बालाजी। तेरा सालासर दरबार, तन्ने पूजे संसार, तेरी गूंजे जय जयकार, मन्ने अच्छा लगे। तेरा सालासर दरबार, तन्ने पूजे संसार, तेरी। एक बार श्री राम प्रभु के चरणों धार के हाथ उठा के एक बार मेरे साथ गाना है। रामा रामा रटते रटते बीती रे उमरिया। प्रभु जी मुझको भूल गए लो दास की खबरिया। रामा रामा रटते रटते बीती रे उमरिया। प्रभु जी मुझको भूल गए लो दास की खबरिया। रामा रामा रटते रटते बीती रे उमरिया। पहला बोल, पहला। चला गया वो भगत और इतना मोहित हो गया, लोगों को रिज्यूम दे गया कि बाबा मन्ने यो यो आवे है, मैं अपने आड़े नौकर वाले नौकरी करूंगा तेरी। क्या बताया जरा सुनना। कि बालाजी मैं नौकर ला ले, मंडभाग्या दरबार तेरा, कि बालाजी मन्नै। और लोगों को बताण लाग जा कि बाबा इतने काम है, ये काम करूंगा, तड़के इतने बजे उठा करूंगा, इसलिए हाथ उठा के गाए। काम करण लगा न्यू बोले, बाबा तड़के इतने बजे उठूंगा, उठते पहला काम यो करा करूंगा। के बताया? उठ सवेरे झाड़ू लेके आंगण तेरा बुहारूंगा, तेरे भगतां की धूल झड़े जो मस्तक अपने डारूंगा। उठ सवेरे झाड़ू लेके आंगण तेरा बुहारूंगा, तेरे भगतां की धूल झड़े जो मस्तक अपने डारूंगा। उठ सवेरे झाड़ू लेके बाबा भवन बुहारूंगा, तेरे भगतां अपने सिर पे कर्जा पवन कुमार तेरा, तेरे भवन में पड़ा रहूंगा बण के सेवादार तेरा। निर्मल जल नहावण की खातिर ताजा पाणी भर दूंगा, दही मटणे केसर की गेला इतर केवड़ा धर दूंगा। निर्मल जल नहावण की खातिर ताजा पाणी भर दूंगा, दही मटणे केसर की गेला इतर केवड़ा धर दूंगा। निर्मल जल नहावण की खातिर ताजा पाणी भर दूंगा, दही मटणे केसर की गेला इतर केवड़ा धर दूंगा। निर्मल जल नहावण की खातिर ताजा पाणी भर दूंगा, दही मटणे केसर की गेला इतर केवड़ा धर दूंगा। अपने हाथां कर दूंगा मैं, अपने हाथां कर दूंगा मैं, सजा दूं श्रृंगार तेरा, तेरे भवन में पड़ा रहूंगा बण के सेवादार। बालाजी मन नौकर लाले, मंडभाग्या दरबार तेरा, तेरे भवन में पड़ा रहूंगा बण के सेवादार तेरा। इष्ट देव तू मेरा बाबा, बस्या होया मन मेरे में। इब तलक था नहीं पता, मैं भटक्या खूब अंधेरे में। इष्ट देव तू मेरा बाबा, बस्या होया मन मेरे में। इब तलक था नहीं पता, मैं भटक्या खूब अंधेरे में। मात पिता और कुटुंब कबीला, मात पिता और कुटुंब कबीला, तू ए सै परिवार मेरा, तेरे भवन में पड़ा रहूंगा बण के सेवादार तेरा। बालाजी मन नौकर लाले, बाद एक सुंदर सी झांकी आपके मध्य और उसके बाद शिवानी सैनी जी होंगी। बोले सच्चे दरबार की, सच्चे दरबार की, बोल सच्चे दरबार की। ढोलक का सुना दे। सुना एक भाई, हाँ, सुना दे ढोलक का, फिर उसके बाद सारे कबूतर सुनावांगे। हाँ, कितना टाइम हो गया? अभी है 15, हाँ, 15 तो हो गए। बोले सच्चे दरबार की, दरबारी बनाओ इस स्टेज। वहीं। के भोले जी, नाथ जी, जोड़ूं सूं के सुण ल्यो ने, सुण ल्यो ने भगत की, सुण ल्यो ने भगत की पुकार। एक बार सीधे हाथ उठे शंकर भगवान के नाम से। बैठे, बैठे, आ जा। सीधे हाथ उठे शंकर भगवान के नाम से। क्या मेरे साथ क्या कहना है? चेला बणा ले ने, ओ भोले चेला बणा ले ने, मेरा भोले चेला बणा ले ने, ओ भोले चेला बणा ले ने, मेरा भोले चेला बणा ले ने, ओ भोले चेला बणा ले ने। सुणो, जटा की तेरी ना मांगूं गंगा, माथे का ना मांगूं चांद। तेरी ना मांगूं गंगा, माथे का ना मांगूं चांद। नंदी की तेरा रहना भी, ये भूत ना चाहिए ना। नंदी की तेरा रहना भी, ये भूत ना चाहिए ना। बस बोल दे तेरा गवारा। आगे क्या कहना है? शाम सवेरे भोले मेरे जानी मांग के जाऊंगा। शाम सवेरे भोले मेरे जानी मांग के जाऊंगा। भिक्षा कर दूं, धूणा कर दूं, प्यार तेरा तेरे तन पर राख रमाऊंगा। कर दूं प्यार तेरा तेरे तन पर राख रमाऊंगा। अरे नशा की, अरे नशा की, अरे नशा की ला दूंगा। आगे। मैंने सुना से दुनिया खातर पी लिया था जहर तने। मैंने सुना से दुनिया खातर पी लिया था जहर तने। लंका दे दी रावण तै वो सोने आला शहर तने। लंका दे दी रावण तै वो सोने आला शहर तने। गुरु किंकर ते क्यों इनकार? बोलिए शंकर भगवान की। मेरी टीम से आपको इंट्रोड्यूस करवा देता हूं मैं। ये दयानंद साउंड दिल्ली से सोनू भाई के लिए जोरदार ताली बजाओ। एक बार न्यू दिखा दो कि ये तरह के मैंने जो कल वाले प्रोग्राम में थारे गांव में तो गए थे, थारे गांव वाले ताली नहीं बजाई म्हारे नाम की। एक बार मेहमान नवाजी दिखा दो अपने गांव की। जोरदार तालियां सोनू भाई के लिए। मेरे साथ है भाई, 2-2.5 साल से साथ रहा हम सारे। आदरणीय पालू जी हैं, जयपाल जी, इंद्रगढ़ गांव से, इनके लिए जोरदार तालियां बजा दो एक बार हाथ खड़े करके। जोरदार, ये बैंजो प्ले करते हैं। रवि भाई हैं महेंद्रगढ़ से, आनंद भाई हैं महेंद्रगढ़ से, इन दोनों के लिए भी जोरदार तालियां बजा दो, रिदम डिजाइन करते हैं, जोरदार हाथ खड़े करके एक बार। और संदीप भाई हैं, ये झज्जर से हैं। हम सारे एक परिवार का हिस्सा हैं साहब, दादा कुलदा जागरण परिवार भंडेरी के नाम से टीम हमारी जो है, इसका नाम रखा था पंकज सर ने। और पंकज जी के लिए भी जोरदार तालियां बजा दो साहब। माता रानी का इतना शुक्राना मनाया कर हम बाबा का कि हम आड़े चम्मच मारा करते, लुगाइयां भगाए जाया करते। लुगाई हमने बहकाए राखे, तेरे यो सुना, ये वो सुना, वो सुना। हालांकि वो बहकाई इतनी काम आ रही है, आज हम कलाकार बना दिए। बोलिए सच्चे दरबार की। सबका इस नगरी का बहुत शान है हमारे ऊपर। बोलिए सच्चे दरबार की। आइए मेरी तरफ से अंतिम भजन, बोलिए श्याम प्यारे की। ये भजन ध्यान से सुनना साहब, मेरा कोई भजन दाऊं सुनाओ ना सुनाओ, लेकिन यो काना के पर्दे खोल के सुनना, क्योंकि भाव नहीं है भक्ति में तो कुछ नहीं है। फिर नचा कुदा कोई भी देगा, कोई भी देगा। मैं प्रोग्राम में करा करूं बाहर, नाचण के भजन सुना जाए, कोई ना नाचा तो किसका हाथ पकड़े? मेरा भी यूं काम तो नहीं, हाथ पकड़े कोई ठा दूं। जिसका जी करे नाचो, स्कूल का मास्टर थोड़ी हूं मैं। बोलिए सच्चे दरबार की। जब नाचेंगे, लेकिन एक आधा ऐसा भजन भी सुना गया है जिसके लिए ये इतना बड़ा जगत इस परिवार ने रचाया है, इतना बड़ा प्रोग्राम करवाया है। भाव भी जरूरी है भक्ति में, भाव नहीं है तो कुछ नहीं। आपके भावों की वैल्यू है। कोई साहूकार है, कोई अमीर है, कोई गरीब है, दिन सदा एक जैसे नहीं रहते। कदे गरीबी भी आ जाए, कदे टोटा भी आ जाए। टोटे का नाम भूंडा होया करे जी, टोटा तो माड़ा बनवा दिया, आदमी ने झूठा भी बनवा दिया करे। तो कदे धूप कभी छांव। आइए, इस भजन को ध्यान से सुनना। इसमें दो बात आपको पता लगेगी कि जो खाटू जाते हारे का सहारा काम कैसे करता है। दूसरी बड़ी बात, सब मानते हैं भगवान को, कोई किसे ने पूजे, कोई किसे ने, लेकिन नू ना बेरा बातचीत कैसे होती है, मन की बातचीत, बातचीत होती कैसे है भगवान से। इस भजन में आपको दो ये बड़ी बात पता लगेगी, एक सच्चा भगत और भगवान के बीच का रिश्ता कैसा होता है। एक हरियाणे का सीधा साधा जमींदार भगत था साहब, 50-55 साल का बूढ़ा, खेत में बैठा एकला, और एक पेड़ पे एक कबूतर बैठा था। उस कबूतर की तरफ देख के रोण लगा साहब, दो बड़े बड़े आंसू आए आंख में। और जितना आसान मन्ने लागे ना बताण में कि दो आंसू, उतना आसान आपने सुनने में लागे दो आंसू, लेकिन उससे पूछ के देखो जिसके ऊपर बीत रही, जिसकी मजबूरी है, लाचारी है। दर्द हो दिल में और रोने की आसानी ना हो, अरे उससे पूछो जिसका घर जलता और पानी ना हो। उससे पूछ के देखो जिसके ढूंढ में आग लग रही और पानी का टोपा नहीं हुआ, उससे पूछ के देखो दर्द होगा कि। मजबूरी थी उसकी, लाचारी थी। रोण लग्या तो बोला, कबूतर, खाटू भी चला जागा, उस श्याम बाबा को मेरा एक संदेश देना कि बाबा तेरे बड़े अरबपति, बड़े करोड़पति भगत है, कई कई करोड़ की गाड़ी लेके तेरे दरवाजे पर आवे हैं, उनके चक्कर में मन्ने तो नहीं भूल गया। 1.5 किल्ले का जमींदार हूँ बाबा, सब्जी का काम करया करूँ, घणी बड़ी जमींदारी नहीं, लेकिन मेरा पूरा परिवार तेरे सहारे है, तेरे सहारे से पलता है, घणा बड़ा नुकसान नहीं होना। बस इतना है कि मेरी आस्था के साथ खिलवाड़ हो रहा है, मेरी आस्था का जोड़ा होने लग रहा है। रोण लग्या साहब, पिघल गया भगत। अकेला बैठा आदमी, उसकी मजबूरी सुनना, उसकी लाचारी सुनना। एक चिट्ठी लिखता है खाटू वाले श्याम के नाम, और उस चिट्ठी में क्या क्या लिखता है लोगों, वो चिट्ठी मैं आप सबके सामने पढ़ूंगा। वो ध्यान से सुनना, एक एक शब्द चिट्ठी का इतना कीमती है, अगर ध्यान से सुनोगे तो काम आएगी बात, नहीं तो सर के ऊपर से जाएगा सबके। बोलिए सच्चे दरबार की, बोलिए श्याम प्यारे की। के जा रे कबूतर खाटू में मेरे श्याम ने कर दे बेरा। ये जा रे कबूतर खाटू में मेरे श्याम ने कर दे बेरा। लोगों, के बेरा करवाया, चिट्ठी पढ़नी शुरू करता हूं मैं, ध्यान से सुनना एक एक शब्द, एक एक लाइन चिट्ठी की। के जा रे कबूतर, ओए होए होए, जा रे कबूतर, जा रे कबूतर खाटू में मेरे श्याम ने कर दे बेरा। जा रे कबूतर खाटू में मेरे श्याम ने कर दे बेरा। हरियाणे का भगत खेत में नाम रटै सै तेरा, बोले श्याम, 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 बोले श्याम, श्याम, ओ, श्याम, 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 बोले श्याम, श्याम, आया। सबसे पहली लाइनों में शिकायत दी, उलाहना दिया बाबा को। जब मैं पहली बार तेरे नगरी में आया था, किसे ने कोई साहूकार बन जाए, उन जगह को ईशा की मौत हो जाए, सब कुछ सोच कर लालच लेकर आया था मन में। लेकिन जब तेरे दर्शन करने इतनी दूर लेके ना, 5-10 फुट का फासला, सब ये मैं भूल गया बाबा। लेकिन एक जरूरी तो, एक काम तो मैं भी चाहता हूँ कि मेरे साथ होवे। लोगों ने भी बताया। सुनना गाना जिस बात है, के चाहता हूँ मेरे साथ बाबा सांवरे का साथ हो। पकड़ लो हाथ बनवारी, नहीं तो डूब जाएंगे। पकड़ लो हाथ बनवारी, नहीं तो डूब जाएंगे। हमारा कुछ न बिगड़ेगा, तुम्हारी लाज आएगी। कुछ न बिगड़ेगा, तुम्हारी लाज आएगी। आया कितनी बार तेरे दरबार की वसूली, पहली लाइन में शिकायत की, कितना आया कितनी बार? आठ आमा बस 11, ग्यारस खाटू शीश झुकाया। आठ आमा बस 11, ग्यारस खाटू शीश झुकाया। आठ आमा बस 11, ग्यारस खाटू शीश झुकाया। ये गलती होगी मेरे से, मुझको माफ बनाया बाबा, मुझको लगा पलोथी, बाहर चौकड़ी, काट के चिमटा बैठ गया, अर तने बुलाने देखा। काट के चिमटा बैठ गया, अर तने बुलाने देखा। हरियाणे का भगत के तने साथ ऐसे तेरा बोले, श्याम, श्याम, श्याम बोले, श्याम, श्याम, श्याम बोले, श्याम, श्याम। भाई का सारा कौन कौन है बाबा श्याम? जो मानते हैं वो गाना को सही गाएंगे। जो भाई का सारा बोले ना, बाबा हमारा भाई का सारा है, वो की गाया करते हैं। प्यारा सा मुखड़ा घुंघरा लेके, प्यारा सा मुखड़ा घुंघरा लेके, कलयुग का राजा खाटू नरेश, हारे का सहारा है मेरा श्याम धणी, हारे का सहारा है मेरा श्याम धणी। इस भजन में एक शब्द आवे, प्यारा सा मुखड़ा, घुंघराले केश, कलयुग का राजा खाटू नरेश। यो खाटू नरेश इतनी जोर से बोलना, बराबर वाले ने बोला कि इससे का जोर किसे का नहीं। आगे लाइए थोड़ा। प्यारा सा मुखड़ा घुंघराले केश, कलयुग का राजा, कलयुग का राजा, कलयुग का राजा, कलयुग का राजा। आगे, आगे। हारे का सहारा है मेरा श्याम धणी। हारे का सहारा है मेरा श्याम धणी। और जो अपने आप को हारा हुआ मानता है, वो हाथ उठाएगा, जो ये चाहता है कि बाबा मेरा सहारा बने, वो गाएगा। हारे, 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 तुम हारे के सहारे, हाथ उठा के एक बार। हारा हूँ बाबा। हारा हूँ बाबा। जीतूंगा मेरे जीवन का, रोके को बाबा श्याम। आदमी बहुत अकेला महसूस करता है। एक ऐसी लाइन बता रहा हूँ, जब आपको कोई सहारा ना दिखे ना, कोई भी सहारा, क्योंकि बड़ी बड़ी है, मेरे साथियों भी नहीं है, कोई माया करे। जब कोई भी सहारा ना दिखे, हारे के सहारे को याद करके आंख बंद करके ये लाइन गा लेना साहब, पक्का मैं बताता हूँ, आपका मन हल्का हो जाएगा। मेरा हाथ पकड़ ले रे बाबा, मन मेरा घबराए। मेरा हाथ पकड़ ले रे बाबा, मन मेरा घबराए। मेरा हाथ पकड़ ले रे बाबा, मन मेरा घबराए। मेरा हाथ पकड़ ले रे बाबा, मन मेरा घबराए। अगली लाइन लिखण लाग्या चिट्ठी की, वो भजन बोला, परसों म्हारे पड़ोसी के घर एक रिश्तेदार आ गया। के आ गया? और मेरे का नाम लेकर के तो बोला, इसका क्या नाम है? और वो हमारा पड़ोसी बोला, इसका नाम है बावला। बोले, बावला भी किसी का नाम होया है? बोले, बावला ही है। तड़के उठते ने कहा, जय श्री श्याम भाई। रात में सोते ने कहा, जय श्री श्याम भाई। कोटे में पूछ रहे थे, उनको कहा, जय श्री श्याम भाई। अरे, इतना पागल भी होया के श्याम बाबा के पास है। आगे लाइन लिखी कि तेरे पास हमने दुनिया बावला भी नहीं लगी। के बोला? खाना पीना छोड़ दिया, मन्ने पागल कहवे जमाना। खाना पीना छोड़ दिया, मन्ने पागल कहवे जमाना। हार का कैसा साथी है, मन्ने है अजमाना बाबा, मन्ने है अजमाना बाबा, मन्ने है अजमाना। एक हाथ से उंगली ऊपर उठाओ और ध्यान करते हुए बोलना बाबा को। चाहे गिरा दे, चाहे उठा दे, चाहे गिरा दे, चाहे उठा दे, ढोलिया दुखी भतेरा। चाहे गिरा दे, चाहे उठा दे, ढोलिया दुखी भतेरा। हरियाणे का भगत खेत में नाम ऐसे तेरा बोले सा। बोले। कितना बढ़िया गाना गा रहे हैं। वो बोले, तीन शब्द कहे, श्याम, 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 जीभ अभी पवित्र हो जाएगी। बड़ा जोर लगाओ। राम का नाम तो लेना, कोई तो नाम थोड़ी लेना है, जोर लगा के वो बोले। के बोले? वो बोले। वो बोले। वो बोले। इन भगतों का आपसे बढ़कर नहीं किसी से नाता। इन भगतों का आपसे बढ़कर नहीं किसी से नाता। क्यों नाता नहीं है? क्यों नाता नहीं? सुन के। बाबा तेरा मेरा रिश्ता पुराना है। तेरा मेरा रिश्ता पुराना है। बाबा तेरा मेरा रिश्ता पुराना है। तेरा मेरा रिश्ता पुराना है। नहीं मुझसे रूठना, कह रहा दीवाना है। मुझसे रूठना, कह रहा दीवाना है। इन भगतों का आपसे बढ़कर नहीं किसी से नाता। इन भगतों का आपसे बढ़कर नहीं किसी से नाता। राम कुमार भी 24 घंटे तेरे ही गुण गाता बाबा, तेरे ही गुण गाता बाबा, तेरे ही गुण गाता। मैं मन की टीस मिटावण, ओ, मन की टीस मिटावण ने वो घाट पे ज्ञान मिले रहा। मन की टीस मिटावण ने वो घाट पे ज्ञान मिले रहा। एक भटेरी गाम का भगत कीर्तन में नाम रटे से तेरा, वो बोले, के बोले? वो बोले। सीधे हाथ उठा के एक बार श्याम नाम का जाप करेंगे। वो बोले श्याम, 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 बोले श्याम, श्याम। बोले श्याम, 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 बोले श्याम, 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 बोले श्याम, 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 बोले बोल सच्चे दरबार की, सच्चे दरबार की। बहुत बहुत धन्यवाद जी, इतनी देर मुझे बर्दाश्त किया। और अभी आपके मध्य आगामी कार्यक्रम हमारे राजी राजेश जी। बोले सच्चे दरबार।